ले जा ओकर दोनों किडनी निकाल ल, ओकर दोनों पिथरी निकाल ल, ओकर दोनों नीचे वाला निकाल के तू रख ली ह। ये भाई के तना क्यों नहीं के बुझात। खाना बनैनी और सुबह या दिहनी आ भर पेट ठूस लियलन जाए हमारा लेखा घूमे लगलन जा। अब तो खाना वाना बना के अब पिटौर पीटा ना नहीं है नहीं जे कब जब पीट पाट ले न तब आए तो हुकुम जब करे वो भी होता नहीं था ना तोर पिटाइल ना का कोई मन करता न घर में छोड़ के कहीं भाग उग जाई ना बास रही ना बांसुरी बाजे लेकिन का करी हम न लड़की बानी कि घरों से निकल के जाए में न बहुत सोचे के पड़ेला। कहल आदमी कि जब लड़की एक बार घर से निकल गई न ओकरा पे अंगुरी उठावेला हजारों आदमी भेटन लेकिन ई कोई ना कहन कि हाँ तू अकेले काहे काम काज कर तड़ू। ठीक बा करा ला जा जब बियाह हो जी न हम अपने भतार घर चल जाइब तो आँख न तो जाके रोत आनर हो जाई जब ले बानी खावे ले खटावा जा। एगो चमेलिया भी है चंपा बा ओकर एगो काम ना करले ओकर भौजाइयो बाड़ी सन कि दरिया पर खाना पानी देली सन उ न बिया एगो हमनी के जीवन भर कामे करे के पड़ल। पोतन बबुआ के लड़का लेहलस पैसा लेहलस ना जहाँ भेटा था तहाँ कहतनी कि दे देता सब्जी दे देता बानो सकिना घरवा रह देखी तो रोज रोज टेघरावत रहता न सो बाप बेटा घास गड़े गई रे दीदिया गाँव के डहर कि परधनवा के रहर में मुखिया के रहर में कि चोरवा टांग ले गईल दीदिया हम के गाँव के नहर में। ए देहिया पर मरबू का के करा घर के लइके हो की करा घर के हाँ कहाँ रहो घर है जी कहाँ घर है हाँ ये गांव का हम मालिक हैं। अच्छा सेठ है मालिक सेठ। प्रणाम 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 प्रणाम। हम अपोतन बा के लड़की हनी अब पोतन बाबा का लइका कहाँ बना नहीं खन जा नहीं खन जा ना घरे निकल जा गोल बड़न जा खेते हो रे वो कैसन हम तोहर भाई हम हाँ बरबा का हमार दू गो भाई बा सन। अरे छोटा का हो जौन एगो जींस उन्स पहन के घूमेला ओ चुलबुलवा के हाँ हाँ चुलबुला हाँ तो चुलबुलवा हमारा एगो भाई हो हाँ एगो लोचना एगो खरोचना कहला हाँ तो खरोचना करे कहतन चुलबुलवा कहल जाला ओकरा के। अरे वो कर्जा लेला कोई आदमी से ले ले बा हमरो से लेके आइल बा कम से कम 1 लाख रुपया 1 लाख हाँ हमार भाई हाँ ई का कहतन मालिक का कहतनी हाँ जाना थे कि यही के लाइन पर लिया तो पैसा बैठी बैठी मालिक बैठी कुर्सी तो नहीं खे हे पर बैठे एगो गोड़वे टूट गइल बा कुर्सिया के अगर बताई ले आ अच्छा तो बैठी सुनो गिर छोड़ा जाए। छोड़ा ई कुल बैठे वाली बा ये मालिक हाँ रो ये गांव के सेठ हनी हाँ हाँ तो वो 1 लाख रुपया काहे के दे रहे वो कहत रहा कि हमार बहन का शादी बा हम तो देखलहु ना रे कि इतना जवान हमार शादी हाँ और नतियन के तो खुद हमारा के कपड़ा पहरा के तो रुपया लेके हमार बाबूजी बान तो पहरावत रहन तो हमारा बियाह के बारे में का सोची हसन। आजकल देखी मालिक ओहनी के का काम बा खसी फोन लगावत हसन अपना लैला छैला लोग से बतियावत हसन। अच्छा ये अच्छा हमार एगो बात सुनो ई कुल लैला छैला छोड़ो हाँ हमार पैसा एक हिसाब से पड़ जाए एक हिसाब से वो कैसे तू चाहबू तो पैसा पड़ जाए ए मालिक सुनी अंगूठा छाप हनी हाँ। लेकिन न लिख लोड़ा लिख पतल ना हनी। तो कहाँ बा वो पोतन बाबा कहाँ बा तोर भाई बोला ये मालिक का मालिक ई काहे से चल बोला पहले बोला घरे नहीं खन जा नहीं खान जा के अरे दुआरवा पर हकड़त क्या का हो ऐ पोतन बाबा ऐसे बोलत तला पोतन बाबा कहाँ बा का कही तोहार बेटा एगो बा है जींस पहन के घूमत आवार रहा गल तो कहता कि बहन का शादी करे के बाद रुपया दे सेठ जी बोलबा झूठ बोलबो झूठ का हाँ। बना दे आदमी कुल जाना के अब दोनों जना ए भैया का ए तारे मत गरमा एक करना तो गरमा कर गांव के मालिक
फोन मालिक से ऐसे बतियेबो ना। अरे हम सुननी है ना ओइजे ले सुनत तनी कि अरे कैसे तो तू बोलत का करबे रे हम बोलब मुंह पर बोलब अरे का भाई, करबे मालिक। कर्जा ले बस ऐसे ही बतिये बस तो ए भैया तोरा घर आइल तनी घर में आके हकड़ा मत हो हां काहे ना पड़ा वो हराम का रुपया आइल ह हम को रुपया ना हो त देखौले वाला का ये भैया देखौले वाला हम कहतनी कि तू दामा के रोगी हड़ ना त लाग मालिक संगे ई बताव मालिक झूठ बोलता नहीं कि पैसा नहीं खन ले ले ऊ। अरे यही तरह ना एगो पैसा ना ले ले रहे ई जमा मार हो अब ओकर पूरा घरवा हड़प ले हल काजी कहाँ ले बुढ़वा आके हम ठीक ना हे मालिक हां रउआ हमारे भाई के इतना पैसा देले बानी हां आखिर देले काहे के बानी? उ कहलस कि हमार बहन का शादी बा सेठ जी हमके पैसा दे दी हम पैसा दे दे हमार शादी करे खातिर का हो बाबू ई बात पचता आई, हमार बियाह के तो कोनो नतिया गोई बोला कोइला सन हमार बियाह होई कहां से हो? अब भाई शादी के भाई भइबे ला कोई तबले शादी में लेके पैसा ए खर्चो को घल हाँ। सुनी ओ करा की हाँ, बोला चरवाई बनिहारी जौन करवावे के होई करवा ले। वो करा ले हां ले जा हमार नहीं के। ओकर दोनों किडनी निकाल ल ओकर हमार- दोनों पिथरी निकाल ल ओकर दोनों नीचे वाला निकाल के तू रख ली हो ए सुन चलू सुना हां पहले उनके कह दो कि जा खोज के लिए नहीं ले जा मालिक जा कुल तू अपना बेटा अतारी के पहले पतारी खोज के है जा हाजिर करो ओकरा बाद हम मालिक। जा तू ना मिली हमारा के अब कोई- देखा के पैसा देले बानी कि हमारा बाबू के देखा के पैसा देले बानी? देखा के हां केहू देखा के रुपया देला हाँ, जब ना देला ना। लेबे कबेरी केहू ना जानेला जोड़ता नहीं। देबे कबेरी सब जान गई ए बाचिया तू हाथ काहे जोड़ता चल। मालिक चल, रवा जाई घर में। हमार बाबू के कुछ हो जाए जाए ना सुना ए सुना जाओ घर में सुना ए हाँ तू जा हम बाद में हुआ तो समझ समझ ले